नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वामेव प्रत्यक्षं ब्रह्मावादिशं ऋतमवादिशं सत्यमवादिशं तन्मामावीत् तद्वक्तारमावीत् आवीमाम् आवीद्वक्तारम् ॐ शान्ति शान्ति शान्तिः। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयामदेवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः स्तुष्टुवागुंसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अवभक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानूचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वातात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वं आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वम् अवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवः सुवरोम् गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादीं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितम् तारेण ऋद्धम् एतत्तव मनुस्वरूपम् गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादः सन्धानम् सगुंहिता सन्धिः सैषा गणेश विद्या गणकर्षिः नृचत् गायत्री छन्दः गणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये
नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय वरदमूर्तये नमः। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयामदेवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुवागुंसंस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। हरि ॐ ईशावास्यमिदग्ं सर्वं यत्किञ्च जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथामाग्रधः कस्य स्विद्धनम् कुर्वन्नेवेह कर्माणि जिजीविषेच्छतग्ं समाः। एवं त्वयि नान्यथेतोऽस्ति न कर्म लिप्यते नरे। असूर्यानामते लोका अन्धेन तमसा वृताः तागुंस्ते प्रेत्याभिगच्छन्ति एके चात्महनो जनाः। अनेजदेकं मनसो जवीयो नैनद्देव आप्नुवन् पूर्वमर्षते तद्धावतो ज्ञानत्येति तिष्ठत्तस्मिन्नपो मातरिष्वा दधाति। तदेजति तन्नेजति तद्धूरे तत्त्वन्तिके तदन्तरस्य सर्वस्य तदु सर्वस्यास्य बाह्यतः यस्तु सर्वाणि भूतान्यात्मन्येवानुपश्यति। सर्वभूतेषु चात्मानं ततो न विजुगुप्सते। यस्मिन् सर्वाणि भूतान्यात्मैवाभूद्विजानतः तत्र को मोहकः शोक एकत्वमनुपश्यतः। सपर्यगाच्छुक्रमकायमव्रणमस्नाविरगुं शुद्धमपापविद्धम् कविर्मणीषी परिभूस्वयंभूयार्थातथ्यतोऽर्थान् व्यददाच्छाश्वतीभ्यः समाभ्यः। अन्धं तमः प्रविशन्ति ये विद्यामुपासते ततो भूय इव ते तमोऽयवुविद्याया गुम्रथाः। अन्यदेवाहुर्विद्ययान्यदाहुरविद्यया इति शुश्रुमधीराणां येनस्तद्विजचक्षिरे। विद्यां च यस्तद्वेदो भयगुंसः अविद्यया मृत्युं तीर्त्वा विद्ययामृतमश्नुते। अन्धं तमः प्रविशन्ति ये सम्भूतिमुपासते ततो भूय इव ते तमोऽयसम्भूत्यागुम्रथाः। अन्यदेवाहुः सम्भवादन्यदाहुरसम्भवात् इति शुश्रुमधीराणां येनस्तद्विचचक्षिरे। सम्भूतिं च विनाशं च यस्तद्वेदो भयगुंसः विनाशेन मृत्युं तीर्त्वा सम्भूत्यामृतमश्नुते। हिरण्मयेन पात्रेण सत्यस्यापि हिरण्मुखम् तत्त्वं पूषण्णपावृणो सत्यधर्माय धृष्टये। पूषण्ये कर्षेयमसूर्यप्राजापत्यव्यूहरश्मीन्
समूहतेजो यत्ते रूपं कल्याणतमं यत्ते पश्यामि योऽसा वसो पुरुषः सोऽहमस्मि वायुरनिलममृतमथेदं भस्मान्तगुशरीरम् ॐ क्रतो स्मर कृतगुं स्मर क्रतो स्मर कृतगुं स्मर अग्नेन यसुपथा राये अस्मान् विश्वानि देव वयुनानि विद्वान् युयोद्यस्मज्जुहुराणमेनो भूयिष्ठान्ते नम उक्तिं विधेम ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ॐ शान्ति शान्ति शान्तिः हरिः ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ रोषन्न वै भाजश्रवसः सर्ववेदसन्ददौ तस्य हनचिकेता नाम पुत्र आस तगुंहकुमारगुं सन्तं दक्षिणासु नीयमानासु श्रद्धा विवेश सोमन्यत पीतोदका जग्धतृणा दुग्धदोहानिरिन्द्रियाः आनन्दानामते लोकास्तान् स गच्छति ताददते सहोवाच पितरं तत कस्मै मां दास्यसीति द्वितीयं तृतीयं तगुंहोवाच मृत्यवे त्वा ददामीति बहुना मे प्रथमो बहुना मे मध्यमः किगस्विद्यमस्य कर्तव्यं यन्मया आद्य करिष्यति अनुपश्य यथा पूर्वे प्रतिपश्य तथा परे सस्यमिव मर्त्यः पच्यते सस्यमिवाजायते पुनः वैश्वानरः प्रविशत्यतिथिर्ब्राह्मणो गृहाण तस्यैतागुं शान्तिं कुर्वन्ति हरवैव स्वतोदकम् आशा प्रतीक्षे सङ्गतगुं सूनृतां चेष्टापूर्ते पुत्रपशुगुश्च सर्वान् एतद्वृङ्क्ते पुरुषस्याल्पमेधसो यस्यानस्नन् वसतिर्ब्राह्मणो गृहे तिस्रो रात्रिर्यदवात्सीर्गृहे मे नश्नन् ब्रह्मन्नितिर्नमस्यः नमस्तेस्तु ब्रह्मन् स्वस्ति मेस्तु तस्मात् प्रतीत्रीन् वरान् वृणीष्व शान्तसङ्कल्प सुमना यथा स्याद्वीतमन्युर्गौतमो माभिमृत्यो त्वत्प्रसृष्टं माभिवदेत् प्रतीत एतत्त्रयाणां प्रथमं वरं वृणे यथा पुरस्ताद् भविता यतीत औद्दालकिरारुणे मत्प्रसृष्टः सुखगुं रात्रिशयिता वीतमन्युस्त्वां ददृशिवान् मृत्युमुखात् प्रमुक्तम् स्वर्गे लोके न भयं किञ्चनास्ति न तत्र त्वं न जरयाभिभेति उभे तीर्थ्वाशनायापि भासे शोकातिगो मोदते स्वर्गलोके सत्त्वमग्निगुं स्वर्गमध्येषिमित्यो प्रब्रोहितगुं श्रद्दधानाय मह्यम् स्वर्गलोका अमृतत्वं भजन्त एतद्वितीयेन वृणे वरेण प्रते ब्रवीमि तदुमे निबोध स्वर्गमग्निं नचिकेतः प्रजानन अनन्तलोकाप्तिमतो प्रतिष्ठान् विद्धि त्वमेतं निहितं गुहायां लोकादिमग्निं तमुवाच तस्मै या इष्टगा यावतीर्वा यथा वा स चापि तत्प्रत्यवदध्यतोक्तमतास्य मृत्युः पुनरेवाहतुष्टः तमब्रवीत् प्रीयमाणो महात्मा वरं तवेहाद्य ददामि भूयः तवैव नाम्ना भवितायमग्निः शृङ्गां चेमामनेकरूपां ग्रहाण
तृणाचिकेतस्त्रिभिरेत्य सन्धिं त्रिकर्म कृत्तरति जन्म मृत्यो ब्रह्मयज्ञं देवमीड्यं विदित्वा निचाये मागुं शान्तिमत्यन्तमेति त्रिणाचिकेतस्त्रयमेतद्विदित्वा निनुते नाचिकेतं समृत्युपाशान् पुरतः प्रणोद्य शोकातिगो मोदते स्वर्गलोके स्वर्गोऽयमवृणीतात् द्वितीयेन वरेण एतमग्निं तवैव प्रवक्ष्यन्ति जनासस्तृतीयं वरं नचिकेतो वृणीष्व येजं प्रीते ते विचिकित्सा मनुष्येऽस्तीत्येकेनायमस्तीति चैके एतद्विद्या मनुषिष्टस्त्वयाहं वराणामेष वरस्तृतीयः देवैरत्रापि विचिकित्सितं पुराण हि सुविज्ञेयमनुरेष धर्मः अन्यं वरं नचिकेतो वृणीष्व मामोपरोत्सीरति मासृजैनम् देवैरत्रापि विचिकित्सितं किल त्वं च मृत्यो यन्न सुविज्ञेयमात्थ वक्ता चास्य त्वादृगण्यो न लभ्यो नान्यो वरस्तुल्य एतस्य कश्चित् सतायुषः युषः पुत्रपौत्रान् वृणीष्व बहून् पशून् हस्ति हिरण्यमश्वान् भूमेर्महदायतनं वृणीष्व स्वयं च जीव शरदो यावदिच्छसि एतत्तुल्यै यदि मन्यसे वरं वृणीष्व वित्तं चिरजीविकाञ्च महाभूमौ नचिकेतस्त्वमेधिकामानां त्वा कामभाजं करोमि ये ये कामा दुर्लभा मर्त्यलोका सर्वान् कामागच्छन्दतः प्रार्थयस्व इमा रामा सरथा सत्तूर्या नहीन्द्रषा लम्भनीया मनुष्यैः आभिर्मत्प्रक्ताभिपरिचारयस्व नचिकेतो मरणं माणुप्राक्षीः शोभावामर्त्यस्य यदन्तकैतत्सर्वेन्द्रियाणां जरयन्ति तेजः अपि सर्वं जीवितमल्पमेव तवैव वाहास्तव नृत्यगीते न वित्तेन तर्पणीयो मनुष्यो लप्स्यामहे वित्तमद्राक्ष्म चेत्वा जीविष्यामो यावदीशिष्यसि वरस्तु मे वरणीयः स एव अजीर्यतामृतानामुपेत्य जीर्यन्मर्त्यक्वधस्तः प्रजानन अविद्यायन्वर्णरति प्रमोदनदी दीर्घे जीविते घोरमेत ॐ तन्महेशाय य विद्महे वाग्विशुद्धाय धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात् ॐ ॐ शिवाय नमः श्री नित्यानंदेश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानंदेश्वर परमशिवाय नमः कर्पूर नीराजनं सन्दर्शयामि रक्षान् धारयामि ॐ सप्रतसभा मे गोपाय एष सभ्यासभासतः
यावदत्कुरु सर्वमायुरुपासताम् अहेर्बुद्धिरहं मे गोपाय यमृषयस्त्रैर्विजाविदुः रजस्तावाणि यजोगुंसि ताहि श्रीरमृता सताम् ॐ द्रापे अन्धदस्पते दरिद्रन्नीललोहित येषां पुरुषाणामेषां पशूनां माभिर्मारोमो येषां किञ्चनाममते स्पते दरिद्रन्नीललोहित या ते रुद्रशिवा तनो शिवा विश्वाः भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी तया नो विडधीवसे रुद्राय तवसे कपर्दिने क्षयद्वीराय प्रभरामहे मतिम् यथा न श्रमसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं रमे अस्मिन्ननातुरम् मृडानो रुद्रो तनो मयस्कृते क्षयद्वीराय नमसा विधेमते आरायच्छञ्च योष्टमुनुरायजे पिता तदश्यामतव रुद्रप्रणीतौ मानो महान्तमुतमानो अर्भकं मान उक्षन्त उदमान उक्षितम् मानो बधीपितरं मोदमादरं मानस्तनुवो रुद्ररीर्षः मानस्तोके तनये मान आयुषि मानो गोषु मानो अश्वेषु रीर्षः वीरान् मानो रुद्रभामितो वदीर्ह विश्वन्तो नमसा विधेमते अराते गोघ्न उत पूरुषग्ने क्षयद्वीराय अस्मे ते अस्तु रक्षा च नो अधि च देव ब्रूह्यथा च न शर्म यच्छद्विबर्हाः सुहिश्रुतं गर्तसंयुवानं मृगन्न भीममुपहन्तुमुग्रम् मृडादरिद्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निवपन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतिर्वृणक्तु परित्वेषस्य दुर्मतिरखायोः अवस्थिरा मगवध्यस्तनुष्वमीढ्वस्तोकायतनयाय मृडय मीढुष्टमशिपतमशिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निधाय कृत्तिं वसान आचरपिनाकं बिभ्रदागहि विकिरितविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगुंहेतयोऽन्यमस्मन्निवपन्तु ताः सहस्राणि सहस्रदा बाहुवोस्तव हेतयः तासामीशानो भगवः पराचीना मुखाकृति सहस्राणि सहस्रशो ये रुद्रा भूम्याः सहस्रजोजने वदन्वाणि जन्मसि अस्मिन् महत्यर्णवेन्दरिक्षे भवा अधि नीलग्रीवा शितिकण्ठा शर्वा अधः क्षमाचराः नीलग्रीवाशितिकण्ठादिभगो रुद्रा उपश्रिताः ये वृक्षेषु सस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिखातकवर्दिनः ये अन्येषु विविद्यन्ति पात्रेषु विपतो जनान् ये पथां पतिरक्षय ऐलभृदाय व्युधः ये तीर्थानि प्रचरन्ति श्रुतावन्तो निषङ्गिणः य एतावन्दश्च भूयागुंसश्च दिशो रुद्राविदस्थिरे तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि जन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यायेन्दरिक्षे ये दिविजे सामन्नं वातो वर्षमिषभस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोदि शीर्दशोद्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु तेजम् ग्रीष्मो यश्च नोर्भे स्थितं भोजं वे ददामि
त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षि यमामृतात् यो रुद्रो अग्नोजो उत्सुज ओषधीषु जो रुद्रो विश्वा भुवन विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु। ॐ सदाशिवाय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात्। व्योमव्योमाय विद्महे सूक्ष्मसूक्ष्माय धीमहि तन्नः सूक्ष्मः प्रचोदयात्। ॐ हां हौं शिवाय नमः। ॐ श्री नित्यानन्देश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानन्देश्वर परमशिवाय नमः। कर्पूर नीराजनानन्तरं समर्पयामि रक्षां धारयामि। ॐ दशाङ्गं गुग्गुलोपेदं सुगन्धं सुमनोहरम् आग्रेज सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्। ॐ हां हौं शिवाय नमः। ॐ श्री नित्यानन्देश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानन्देश्वर परमशिवाय नमः। धूपमाग्रापयामि। ॐ उद्दीप्य स्वजातवेदोपज्ञनिरृतिं मम पशुगुस्थमह्यमावह जीवनं च दिशो दिशा मानो हि गुंसेर्जातवेदो गामश्वं पुरुषं जगत् अभिप्रदग्न आगहि सृजामा परिपालय। ॐ हां हौं शिवाय नमः। ॐ श्री नित्यानन्देश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानन्देश्वर परमशिवाय नमः। दीपं दर्शयामि। ॐ अमृते अमृतोद्भवे अमृतवर्षिणि अमृतं श्रावय श्रावय स्वाहा नैवेद्यं निवेदयामि। ॐ ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो। ॐ हां हौं शिवाय नमः। वेदोक्तकर्पूरनीराजनं सन्दर्शयामि रक्षां धारयामि। ॐ योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति चन्द्रमा वा अपां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति। ॐ तद्ब्रह्मा ॐ तद्वायुः ॐ तदात्मा ॐ तत्सत्यम् ॐ तत्सर्वम् ॐ तत्पुरोर्नमः। अन्तश्चरति भूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु त्वं यज्ञस्त्वं मषक्कारस्त्वमिन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मस्त्वं प्रजापतिः त्वं ददाभ आपो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवस्सुवरो द्यो वेदादो स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य च परः स महेश्वरः। ॐ हां हौं शिवाय नमः। ॐ श्री नित्यानन्देश्वरी पराशक्ति समेत
श्री नित्यानंदेश्वर परमशिवाय नमः वेदोक्तमन्त्र पुष्पाञ्जलिं समर्पयामि The first offering at the feet of Shri Nityanandeshwari Parashakti Sameta Shri Nityanandeshwara Paramashiva is the offering of the Chaturvedam. देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक श्री नित्यानंदेश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानंदेश्वर परमशिव चतुर्वेद प्रिय चतुर्वेदमवधारय हरि ओम अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य देवं ऋत्विजं होतारं रत्नधातमं हिरण्यगर्भः समवत्तदाग्रे भूतस्य जातः पतिरेक आसीत् सदाधार पृथिवीं द्याभुते मां कस्मै देवाय हविषा विधेम हरि ओम ऋषेतो जेत्वा भाजवस्तो भाजवस्तदेवो वत्सभिता प्रार्पयजुश्रेष्ठतमाय कर्मणे नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शृङ्गाय च पशुपतये च नमो उग्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो ऋक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवधराय च नमः हरि ओम अग्न आयाहि भीतये गृणानो हव्यदातये निहोता सत्सिवर्हिषि केनेषितं पतति प्रेषितं मनः केन प्राणः प्रथमप्रीतियुक्तः केनेषितां वाचमिमां वदन्ति चक्षुश्रोत्रं गहुदेवो युनक्ति हरि ओम शन्नो देवीरभिष्टय आपो भवन्तु भीतये संयोरभिस्रवन्तु नः प्रजापतेन द्वदेतान्यन्यो विश्वा जातानि परिता बभूव यत्कामास्तेजुःमस्तन्नो अस्तु वजग्स्याम पतजोरधीनाम् इमं यमप्रस्तरमाहसीदाङ्गिरोभिः पितृभिः संविधानः आत्वा मन्त्रागविषस्वा वाहन्ते न राजन् अभिषामादयस्व हरि ओम The next offering at the feet of Shri Nityanandeshwari Parashakti Sameta Shri Nityanandeshwara Paramashiva is the offering of the Agama Shlokas. Agama Shlokas are the shlokas from the Agamas, the practical and applied saints delivered by Lord Paramashiva himself through his Vyakta form to the Parashakti who passed it down through the Guru Shishya Parampara, and Lord Vishnu himself adopted these very saints to govern the whole cosmos. देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक श्री नित्यानंदेश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानंदेश्वर परमशिव आगम श्लोक प्रिय आगम श्लोकमवधारय श्री भगवानुवाच अतिकौतूहलाभिष्टा पृच्छस्येतच्छृणु प्रिये यन्मे नेत्रान्तरे वह्निः यद्वामृतमनोत्तमं तत्सर्वं कथयिष्यामि
योगयुक्त्या शृणु प्रिये यत्स्वरूपं निजं शुद्धं व्यापकं सर्वतोमुखम्. The next offering at the feet of Sri Nityananda Sri Parashakti Sameta Sri Nityanandeshwara Paramashiva, the offering of the Samagana. देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक श्री नित्यानंदेश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानंदेश्वर परमशिव सामगान प्रिय सामगानमवधारय. एतत् सामगायन्नास्ति अहमन्नमहमन्नमहमन्नम् अहमन्नादो अहमन्नादो अहमन्नादः अहग्श्लोककृतः ग्श्लोककृतः ग्श्लोककृते अहमस्मि प्रथमजागृतास्य पूर्वं देवेभ्यो मृतस्य नाभायि यो मा ददाति सैदेवमावाह अहमन्नमन्नमदन्तमात्मीम् अहं विश्वं भुवनमभ्यभवां सुवर्णज्योतिः. हरि ओम्. The next offering at the feet of Sri Nityananda Sri Parashakti Sameta Sri Nityanandeshwara Paramashiva is the offering of the Stotram. देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक श्री नित्यानंदेश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानंदेश्वर परमशिव स्तोत्र प्रिय स्तोत्रमवधारय. शंभो महादेव देव शिव शंभो महादेव देवेश शंभो शंभो महादेव देव पालावनं रत्किरीटं फालनेत्राद्विषा रक्तपञ्चेषु स्क्रीटं शूलागधाराधिकूटं शुद्धमर्धेन्दुचूडं भजे मार्गबन्धुं शंभो महादेव देव शिव शंभो महादेव देवेश शंभो शंभो महादेव देव अंगे विराजत् भुजंगम् अभ्रगंगातरंगाभिरामोदमांगम् ओंकारवाटीतुरंगम् सिद्धसंसेवितांगिं भजे मार्गबन्धुं शंभो महादेव देव शिव शंभो महादेव देवेश शंभो शंभो महादेव देव नित्यं चिदानन्दरूपं बिन्दुकाशेशलोकेश वैरिप्रतापं तापस्वरारेन्द्रचापं कृत्तिवासं भजेभिर्यतन्मार्गबन्धुं शंभो महादेव देव शिव शंभो महादेव देवेश शंभो शंभो महादेव देव कंदर्पतत्पद्मनीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुञ्जापदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुं शंभो महादेव देव शिव शंभो महादेव देवेश शंभो शंभो महादेव देव मंदारभूते हुदारं मंदरागेन्द्रसारं महागौर्यधूरं सिन्धूरधूरप्रचारं सिन्धुराजाधिधीरं भजे मार्गबन्धुं शंभो महादेव देव शिव शंभो महादेव देवेश शंभो शंभो महादेव देव
आप्तं यजक्ष्मेन्द्रकीर्तं स्तोत्रराजं पठेभ्यः सुभक्त्या प्रजाने तस्यार्थसिद्धिं निगत्ते मार्गमध्ये व्ययत्याशुतोषी महेश शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव. The next offering at the feet of Sri Nityanandeshwari Parashakti Sameta Sri Nityanandeshwara Paramashiva, the offering of the Dravida Vedam. देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक श्री नित्यानंदेश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानंदेश्वर परमशिव द्राविड वेद प्रिय द्राविड वेदमवधारज तिरुचित्रंबलम துஞ்சலும் துஞ்சலீலாத போடேனும் நெஞ்சகம் வைத்து நினைமின்னாள்தோறும் அஞ்சகம் மாற்றடி வாண்ட வந்த கூற்று அஞ்ச உதைத்தன அஞ்செழுத்துமே. திருச்சிற்றம்பலம். The next offering at the feet of Sri Nityanandeshwari Parashakti Sameta Sri Nityanandeshwara Paramashiva, the offering of the Kailasavadyam. Kailasavadyam are the set of instruments played in Kailasa. There are beats and a sound and the tune of which awakens the Kundalini or the listener. We are offering this Kailasavadyam at the feet of Sri Nityanandeshwari Parashakti Sameta Sri Nityanandeshwara Paramashiva. देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक श्री नित्यानंदेश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानंदेश्वर परमशिव कैलासवाद्य प्रिय कैलासवाद्यमवधारज.
देवदेवोत्तमं देवता सार्वभौमम् अखिलांडकोटि ब्रह्मांड नायकं श्री नित्यानंदेश्वरी पराशक्ति समेतं श्री नित्यानंदेश्वर परमशिवम् अष्टपुष्पैरभ्यर्च्य ओम हां शिवासनाय नमः ओम हां शिवमूर्तये नमः मां शिवाय नमः मां हृदयाय नमः ओम ह्रीं शिरसे नमः ओम शिखाय नमः ओम ह्रीं कवचाय नमः ओम नेत्रेभ्यो नमः ओम अस्त्राय नमः। ओम न तत्र सूर्यो भाति न चन्द्रतारकं नेमा विद्युतो भान्ति कुतोऽयमग्निः तमेव भान्तमनुभाति सर्वं तस्य भासात् सर्वमिदं विभाति। ओम हां ओम शिवाय नमः ओम श्री नित्यानंदेश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानंदेश्वर परमशिवाय नमः। सर्वोपचार पूजाते सर्वापराध क्षमा प्राप्ते समस्त मंगल प्राप्यते आनंद कर्पूर नीराजन सुंदरजामि रक्षान् धारयामि। देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक श्री नित्यानंदेश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानंदेश्वर परमशिव आशीर्वाद प्रिय आशीर्वाद मम धारय। ओम स्वस्ति प्रजाभ्यः परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महिं महिषाः गोब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु काले वर्षतु पर्जन्यः पृथिवी सस्यशालिनी देशोऽयं शोभरहितः ब्राह्मणाः सन्तु निर्भयाः इति स्वस्ति मंत्रार्थ सत्या सफला भवन्तु इति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु तथास्तु। दुर्जनः सज्जनो भूयात् सज्जनः शान्तिमाप्नुयात् शान्तो वच्चेद बन्धेभ्यः मुक्तस्थान्यान् विमोचयेत् इति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु तथास्तु। अपुत्राः पुत्रिणः सन्तु पुत्रिणः सन्तु पौत्रिणः अधनाः सधनाः सन्तु जीवन्तु शरदर्शतम् इति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु तथास्तु। राजा धर्मपतिः प्रजा सुचरिताः पूजा धना सज्जनाः षट्कर्म प्रवराद्विजाः प्रतिदिनं विद्या अनवद्या सदा वाणी सन्निहिता चिरं कविमुखैः सानन्दमव्याकुलाः सर्वे सन्तु वैदिकधर्म अनुष्ठातारः सौजन्यसन्तोषिणः इति स्वस्ति मन्त्रार्था सत्या सफला भवन्तु इति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु तथास्तु। येषां देवदेवानां महादेवानाम् अखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकानां सकलभूसृष्टिस्थिति संहार तिरोभाव अनुग्रहाख्य पंचकृत्य परायणानाम् आदिमध्यान्तरहितानाम् अप्रमेय पराक्रमाणाम् तत्त्वार्थगोचराणाम् श्री नित्यानंदेश्वरी पराशक्ति समेत श्री नित्यानंदेश्वर परमशिव स्वरूपानाम् श्री आदिगुरु अरुणगिरि जोगीश्वर स्वरूपानाम् श्री कालभैरव महाकाली स्वरूपानाम् श्री कैलासोन्नत द्वादशान्तश्यामला पीठारूढ श्री मीनाक्षि सुंदरेश्वराभिन्न स्वरूप परशिवपुत्र रत्नकुमार गुरुमन्यतुल्यावतार श्री पार्वती स्तन्यपान लब्ध दिव्य ज्ञान विश्रुत सकल निगमागम सारभूत
द्राविड वेद प्रवक्तृ श्रीमत्परमशिव करुणा समधिगत मुक्तामय चतुरश्रयान गीयमान छत्रचामर श्री चिन्ह काहलादि समस्त विरदावल्यलंकृत ज्ञान विज्ञान चक्रवर्ती सर्वजन संघ सद्यो निर्वाण दीक्षा व्यजापवर्ग वर्ष विश्राण जीमोत परमत कलभ केसरी शैव सिद्धांत स्थापनाचार्य श्री राजाधिराज पांड्य महाराज गुरु शबर शाक्यादि महांधकार निवारण ज्ञान भानु वीक्षणानर्हार्ह ध्वजोच्छेदन पूर्वक श्रीमद्ऋषभध्वज स्थापक शैव समय कर्तृ सर्वज्ञ पीठारूढ़ श्री जगद्गुरु श्री ज्ञान संबंध देशिक स्वामी वागीश सुंदर माणिक्य वाचक स्वामिना अवतार भूत श्री ज्ञान संबंध स्वामी पुनरुद्धृत श्यामला पीठ सर्वज्ञ पीठ तृणवत्युत्तर द्विशततम गुरुमः सन्निधानः कैलास परंपरागत कांची कैलास सर्वज्ञ पीठ त्रयस्त्रिंशदुत्तर द्विशततम गुरु महासन्निधानानाम् अरुणगिरि योगीश्वर परंपरागत अरुणाचल सर्वज्ञ पीठ गुरु महासन्निधानानाम् नित्योत्सव नित्य मंगल नित्य कल्याण नित्य रजित कैलास परंपरागत आदि कैलास नित्यानंद पीठ महासंस्थान महासिंहासन पीठ कर्तॄणाम् साक्षात् श्री परमशिव समुद्भूत कैलास परंपरागत वैवस्वत मनु इक्ष्वाकु हरिश्चंद्र भगीरथ श्रीरामचंद्र शूरसेन इत्याद्यनवचिह्न सार्वभौम चक्रवर्ती परंपरागत चतुष्षष्टि योगिनी मंडित चतुष्षष्टि संप्रदाय प्रवर्तक मनुधर्म शासन सूर्य वंश प्राप्त सर्वज्ञ पीठ सुरांग साम्राज्य मूर्धाभिषिक्त चूड़ामणेन साक्षात् श्री परमशिव समुद्भूत कैलास परंपरागत कपिल महागुरु पुनरुद्धृत महानिर्वाणी पीठ अष्टोत्तर सहस्र श्री महामंडलेश्वरानाम् साक्षात् श्री परमशिव समुद्भूत श्री महागणपति समारंभ अनवचिह्न पीठाधीश्वर गुरु परंपरा प्राप्त अटल पीठ अष्टोत्तर सहस्र श्री अटल पीठाधीश्वराणाम् धर्म मुक्ति स्वर्ग पुरस्वर्ण पीठ त्रयोविंश गुरु महासन्निधानानाम् कैलास परंपरागत आदि पीठ सर्वज्ञ पीठ जगद्गुरूणाम् श्री कैलास पुनरुद्धारकानाम् श्री कैलास परमाचार्याणाम् श्रीमत्परमहंसानां परिव्राजकाचार्यवर्याणां सच्चिदानंद प्रणव स्वरूपानां श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठानां श्रीमज्जगद्गुरूणां श्रीलश्री भगवत् श्री नित्यानंद परमशिव श्री ज्ञान संबंध देशिक परमाचार्य स्वामिनां पादारविन्दयोः भक्ति सिद्धिः समेषां सहकुटुम्बानां सकलैश्वर्य प्राप्तिः गुरु कृपा कटाक्ष सिद्धिः क्षेमस्थैर्य वीर्य विजय आयुरारोग्य ऐश्वर्याणाम् अभिवृद्धिः अरोग दृढगात्रता सिद्धिः आचन्द्रार्क वंशाभिवृद्धिः धर्मार्थ काम मोक्ष चतुर्विध फलपुरुषार्थ सिद्धिः सर्वेषां मनसा चिन्तित सत्कार्यानुकूल सिद्धिः सर्वदेव देवी स्वरूपस्य भगवत् श्री नित्यानंद परमशिवस्य पादारविन्दयोः अचञ्चला भक्ति सिद्धिः भगवत् श्री नित्यानंद परमशिव प्रसादेन सकुटुम्बस्य ज्ञान वैराग्य जीवन मुक्ति प्राप्तिश्च भूयात् इति भवन्तो महान्तो न गृह्णन्तो तथास्तु सर्वे जनाः सुखिनः सन्तो तथास्तु समस्त सन्मङ्गलानि सन्तो तथास्तु सर्वेषां शान्तिर्भवतु तथास्तु सर्वत्र नित्यानन्द ध्वजारोहणं भवतु तथास्तु सर्वेषां भगवत् श्री नित्यानंद परमशिव श्री ज्ञान संबंध देशिक परमाचार्य स्वामिनां परिपूर्ण कृपा कटाक्ष सिद्धिः अस्तु तथास्तु अयं धर्मः उत्तरोत्तरम् अभिवृद्धिरस्तु तथास्तु सर्वं भगवत् श्री नित्यानंद परमशिव पादुकार्पणमस्तु ओम नित्यानंद
नित्यानन्दम् मङ्गलं कल्पवृक्षाय मङ्गलं ज्ञानदायिने सदाशिवाय श्रीनित्यानन्देश्वराय मङ्गलम् मङ्गलं श्रीविद्याम्बायै मङ्गलं कामदायिन्यै सर्वमङ्गलदात्री नित्यानन्देश्वर्यै मङ्गलम् मङ्गलं गुरुदेवाय मोक्षमूलाय मङ्गलम् परावतार नित्यानन्दाय गुरवे मङ्गलम् न गुरोरधिकं तत्त्वं न गुरोरधिकं तपः तत्त्वज्ञानात् परं नास्ति तस्मै श्रीगुरवे नमः ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः पूजामूलं गुरोः पदम् मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम् मोक्षमूलं गुरोः कृपा न गुरोरधिकं न गुरोरधिकं न गुरोरधिकं न गुरोरधिकम् शिवशासनतः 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 इदमेव शिवं द्विदमेव शिवं द्विदमेव शिवं द्विदमेव शिवं मम शासनतो मम शासनतो मम शासनतो मम शासनतः मूलमन्त्रं यथाशक्ति दत्त्वा ॐ यत्किञ्चित् कर्म देवेश सदा सुकृतदुष्कृतं तन्मे शिवपदस्थस्य भुङ्क्षुक्षभयशङ्कर शिवो दाता शिवो भोक्ता शिवः सर्वमिदं जगत् शिवो जगति सर्वत्र यस्य भक्तोऽहमेव तु ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ॐ शान्तिः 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 हरिः ॐ तत्सत् सर्वं भगवत्श्रीनित्यानन्दपरमशिवपादुकार्पणमस्तु ॐ नित्यानन्दम्